नमस्कार, प्रणाम। हम अंकुश। नमस्कार और हम राजा। आप सबके पता बा कि हमने के भोजपुरी में गाना और फिल्म के बाद अपन भोजपुरी भाषा में वेब सीरीज मिले के आरल बानी जा। जी हाँ, और ई वेब सीरीज के ट्रेलर आ चुकल बाटे और 10 दिसंबर के भोजपुरी के सबसे बड़का ऐप चौपाल ऐप पर ई फुल वेब सीरीज रिलीज हो रहा बा। तो आप सब ढेर प्यार और आशीर्वाद तो भोजपुरी भाषा खातिर अपन योगदान देवे के और हमने दोनों भाई से मिले खातिर रही तैयार, काहे कि ई सफर शुरू हुई सम्राट अशोक के शहर पटना से। बिल्कुल। और ओकरा बाद हमनी के आपके शहर मुजफ्फरपुर में भी आवल, फिर हमने दोनों भाई बाबा गोरखनाथ के नगरी गोरखपुर में भी आ रहल बानी जा। और फिर ओकरा बाद हमनी के श्री रामचंद्र के धरती अयोध्या में भी आवल। ओकरे बाद हमने दोनों भाई आप सबसे मिले खातिर गोंडा में भी आए जा। और हमनी के आपन शहर हमनी के सासाराम में भी रुआ सबसे मिले, रुआ सबसे मुलाकात करे आवल। आप सबके आशीर्वाद प्यार पावे खातिर सासाराम में भी आए जा। और ई सफर समाप्त हुई काशी विश्वनाथ के नगरी बनारस में, जोन की अपन वेब सीरीज के रिलीज के साथ इस सफर के समाप्ति हुई। और अगर कोनो मन में बात बार हुआ सबके कोनो बात साझा करे के बाटे अपन भोजपुरी खातिर, तब आप चौपाल इंस्टा पेज पर आप सब साझा कर सकेनी जा, या डायरेक्ट हमनी दोनों अंकुश राजा भाई के ऑफिशियल पेज पर भी मैसेज कर सकेनी जा। बिल्कुल। तो चलिए एक के साथ हमने के विदा लेता नहीं जा। आप सब इंतजार करी 10 दिसंबर के। धन्यवाद। हर हर महादेव। सर्वनाश हुई विनाश, सर्वनाश।